बक्सर से बरहपुर बहुत लोग चल लेके आवेला वही पे गीत बा कि चल बक्सर से अरे की बाबा के नगर में अरे पूरा दुनिया रंगाई बाटे गेरुआ कलर में। आपके भाई बोले बा ऐसा कि महाकाल के की दरबार में कि बाबा परमेश्वर के दरबार में केकरा डांस करे सब लोग बाबा के धाम पे नाची कि दिल बम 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 बोले बाबा बैजू के दरबार में दिल बम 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 बोले ओ दिल बम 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 बोले। चल बक्सर से बाबा के नगर में दुनिया रंगाई बाटे गेरुआ कलर में। महाकाल के दरबार में महाकाल के दरबार में बाबा के दरबार में दिल का बोलेला हो दिल बम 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 बम। पूरा बक्सर जिला सुर में गावेला तो हमरा साथ गाई लोग कि दिल बम बम सही अगवे वाला लोग गावत पीछे से तनी मनी जोर लगा दी लोग कि दिल बम बम हो दिल बम बम काहे के कि दिल बम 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 बोले दिल बम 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 बोले हो दिल बम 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 बोले। कोई नहीं है मेरे बाबा के जैसा यो जरूरी कोई नहीं है मेरे बाबा के जैसा भूख के अन्न देते प्यासे को पैसा बाबा परमेश्वर के बाबा परमेश्वर के प्यार में बाबा परमेश्वर के प्यार में दिल बम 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 बोले दिल बम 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 बोले दिल यो जरूरी निमन आइडिया निकल लो ऐसे लोग बैठा तो पैसा लेके फोटो खिंचवा ले नहीं होते लोग तब खिंचवा ले वैसे कोनो बात जल्दी हो झूमे केदारनाथ झूमे काशी भक्तों की भक्ति में झूमे कैलाशी। मंदिर कमेटी की तरफ से थोड़ा धीरे धीरे मंदिर कमेटी की तरफ से 1001 रुपए के आशीर्वाद एमन से स्वागत अभिनंदन बा सब लोग के गोड़ छू के गोड़ लगाता है कि सिर पे है गंगा भस्म लगा माथ में
कलुआ सुली के भोला दोनों हाथ से छुके चरण भाग खोले खोले बाबा परमेश्वर के लो एजा आइल बानी तो एजा पैसा रुपए के मोह नहीं बाबा परमेश्वर के प्यार इन्हीं का प्यार है कि कहीं रहबो एजा तारा आवे के बा बाबा बोला दिए तो क्यों कहीं रही आ जाए के बाकी ना जाए अप्पू बाबा कहां बानी अप्पू बाबा और पूरा एजा के पंडा समाज से बस एक ही फोन आई कि यहू साल कार्यक्रम बा हम कनी बाबा रुआ याद कर देनी अब कलू कहियो रहिए कहियो जाइए एजा जरूर रहिए आ यही साल ना जब जब बरहपुर से फोन जाई कलुआ एजे मिली रुआ लोग बड़े एहसान कइला देख 10 रुपया आस्तोष पे प्रणाम जय हिंद कि बाबा परमेश्वर के प्यार में दिल बम बम